आईआईटी जेई और मेडिकल के जितना भी स्टूडेंट हथिन सब लोग एकदम गोल्डन अपॉर्चुनिटी लेके अलो है ट्राइबेक ब्लू। एकदम टैलेंटेड 20 के एग्जाम होतो, स्कॉलरशिप मिलतो, फ्री में पढ़ावल जितो। पूरा वीडियो लास्ट तक देखिए तब माजरा समझ में आ जितो। चलो देखा कि नालंदा, नवादा, पटना, जहानाबाद, अरवल, गया, शेखपुरा, जमुई, भोजपुर, मुजफ्फरपुर, औरंगाबाद। हाँ। अब 26 जून के जो है वही बक्सर में, भागलपुर में, किशनगंज, गोपालगंज, कटिहार, मधुबनी, पूर्णिया, रोहतास, समस्तीपुर, दरभंगा। अगर तू इतना मानी 38 जिला में टॉप 20 में आ जाही, हाँ। तो सोचे कि तू कितना काबिल है। तोर तो कॉन्फिडेंस ऐसी हाई हो जी तू। सही बोल रही। मर दे कि तू बुढ़िया बिस्तर बांध रहे घरे जाला बताही तो इतना मुश्किल से हमने सोचली कि अब पढ़बे लिखबे आईआईटी तैयारी करबी तो तू हमारे सपना के तोड़ के जा रहे हैं। आ तोरो तो सपना हो आईआईटी हो कि ना हो? पैसा के चलते कभी कभी सपना से भी कॉम्प्रोमाइज करे पड़े, समझना हूँ। ना, ऐसा कोई बात ना है। वो जमाना ना रहा, जमाना बदल गए आजकल। बुढ़बा आजकल इतना स्कॉलरशिप मिल रहा रे, इतना फ्री में सब पढ़ा रहे है, तू कह रहे हैं कि कॉम्प्रोमाइज करके। स्कॉलरशिप भी सरकार ओकरे देवा जेकर पैरवी है, समझना हूँ। अरे सरकार के मारना गोली। सुन, वो जो फॉर्म दिखा कही थी ना, हाँ। वो ट्राइबेक ब्लू करके इंस्टीट्यूट है कांटी फैक्ट्रिया में। अच्छा। हाँ, तो एग्जाम कंडक्ट करावे थी 25 तारीख से। तो ओकरा में कहू चीज पैसा ना लगता है? ना, ओकरा में पैसा वैसा ना लगतो, फ्री में फॉर्म भर। हाँ। और अगर निकाल ले लें, टॉप 20 में आ गए, हाँ। तब फ्री में पढ़ी है। का बात करते? हाँ, कोई किताब कॉपी कुछो के पैसा ना लगतो, आराम से पढ़ी है। रहे खाए के तू देमो पैसा हमरा? अरे बुढ़बाक, वहां रहे के, खाए के, पिए के, ओढ़े के, समझ रही है, बाल में शैम्पू लगावे के, साबुन, कोलगेट सब देतो। का बात करते हैं? हाँ ले, तो ऐसे ही तोरा हम बोल रही है। तो कैसे कैसे होते एकर में एग्जाम? कुछ ना, खाली फॉर्म तोरा भरना है। हाँ। 25 तारीख से एग्जाम है। रुक, तोरा बता दहियो कहाँ कहाँ एग्जाम हो। हाँ, बतावा जरी। डेट है ऐसे ऐसे, जैसे 25 जून के जो है, हाँ। तो अलग अलग डिस्ट्रिक्ट वाइज है। हाँ। तो 25 जून के जो है वही नालंदा, नवादा, पटना, जहानाबाद, अरवल, गया, शेखपुरा, हाँ। जमुई, भोजपुर, मुजफ्फरपुर और औरंगाबाद। तो ये ऑनलाइन लेता है? ऑनलाइन भी है, ऑफलाइन भी है, तोरा जैसन सुविधा हो। और वहां तो इतना बढ़िया व्यवस्था है हाँ। कि तुमको कोरोना वोरोना से, महामारी से, कोई ये जो संक्रमण है उससे भी कोई डरे के जरूरी नहीं है। पूरा एकदम सैनिटाइजर के व्यवस्था और रूम तुमको एकदम फ्रेश करके अलग से देल है। हाँ, हाँ। तो अपना आराम से रहो, अकेले रहो, तुमको बाहर निकल ही के नहीं है। यही ना कहा है कोरोना में हो कि घरवे में रहा। हाँ। वहीं पे रहो, घरे में रहो, वहीं ग्राउंड है नीचे, थोड़ा बहुत घूमो, पढ़ो। आ इतना मानी टीचर की तुमको दिन रात जो है से कि डाउट होगा तो तुमको बता देगा। कखनियो तुमको कखनियो डाउट है ना, तो सर डाउट है, आज आते हैं, रूम में आते हैं, रूमा में आके बता तुम। मतलब वो 24 घंटा हमारे साथे रहती वहां पर? हाँ, तू तू और वहनी सब साथी रहमी, टीचर्स के जो टीम है। वाह। जे हाँ, जे इंजीनियरिंग ओरा में धीरज सर हथिन, हिलसा वाला। फिजिक्स पढ़ावल थी तो धीरज सर? हाँ, वही सर हथिन, वहाँ उहू रहथुन। बुढ़बा मैथ के क्लास लेथुन अमित सर। हाँ। हाँ, और अब देखी 25 तारीख वाला बता दिलियो हाँ। कि नालंदा, नवादा, पटना, जहानाबाद, अरवल, गया, शेखपुरा, जमुई, भोजपुर, मुजफ्फरपुर, औरंगाबाद। हाँ। अब 26 जून के जो है वही बक्सर में, भागलपुर में, किशनगंज, गोपालगंज, कटिहार, मधुबनी, पूर्णिया, रोहतास, समस्तीपुर, दरभंगा। हाँ। इस डिस्ट्रिक्ट के लड़कन के फॉर्म भरना है, जहिया इसको इसका एग्जाम होगा 26 के, चाहे ऑनलाइन दे चाहे ऑफलाइन दे। 27 जून के तुमको हो गया बांका, बेगूसराय, ईस्ट चंपारण जरा मोतिहारी बोला है, हाँ। कैमूर जरा भाभुआ भी बोला है, हाँ। खगड़िया, लखीसराय, मधेपुरा, मुंगेर, सुपौल। और लास्ट एग्जाम है 28 जून के। हाँ। ये 5-6 डिस्ट्रिक्ट के है, जैसे वेस्ट चंपारण, वैशाली, सिवान, सीतामढ़ी, शिवहर, हाँ। सारण और सहरसा। तो ये सब डिस्ट्रिक्ट के जितना लैकन है, ये सब भरा है फॉर्म। तो ये सब जितना सेंटर पर से ये सब सेंटर मिला के 20 गो लेगा सेलेक्ट करेगा? हाँ, तो तो मतलब कड़ा देखो, आईआईटी निकालेगा ना जी। हाँ। आईआईटी में कितना फॉर्म भराता है? बहुत लाखों करोड़ भरा है। लाखों लाखों फॉर्म भराता है ना। अभी तक कम से कम 5 लाख 6 लाख फॉर्म भरा है। ऊपरे भरा होते है। आ जा है कितना बढ़िया बढ़िया जो है रैंक जो है, हाँ। कम से कम 6 या 7 हजार तक जो है एडमिशन मिला है बढ़िया कॉलेज है ना। 1000 10,000 ऐसे ही आओ का। हाँ, तो फिर तो सोचो कि तुम्हारा यही ना कंपटीशन का तैयारी हो जाएगा जी। अगर तू इतना मानी 38 जिला में टॉप 20 में आ जाही, हाँ। तो सोचे कि तू कितना काबिल है। तोर तो कॉन्फिडेंस ऐसी हाई हो जी तू। सही बोल रही बतिया तू हमरा। आता पापा के बोल दे कि हम बाद में आईबो। चल फॉर्म भरा, फॉर्म भरवा दही, चल। तो पापा के झूठ बोले पड़ते, काहे कि ई महीना हमरा रुके लगी, उनका बोले पड़ते। और वो हम समझा देबी, तू हमरा से बात करा दी है, तू टेंशन मत ले। तो ई सब हम ही एकर ना यहाँ हो। एक रिजल्ट 15-20 दिन के हाँ अंदर हाँ होतै। सब रिजल्ट आ जती, तुरंत आ जती रिजल्ट। यहाँ जल्दी जल्दी क्लास शुरू करे के है। ना काहे कि 15-20 दिन के अंदर ना तो फिर हमरा ना ना यहाँ साहब रहे आ के पैसा जैते। ना हो। 25 के एग्जाम देबही तू, कौन जिला में हो तोर? हमर जहानाबाद। जहानाबाद में ने 25 के तो एग्जाम हो। हाँ टाइम भी ना हो, तैयारी भी करना हो। चल चल ये सब तैयारी के बंद कर, किताब कॉपी वाला तैयारी चालू कर, ठीक हो। समझ ले। हाँ रात के फॉर्म भर दी है, 25 के चल के एग्जाम देवे के हमनी के, ठीक। रुकिए भाई साहब, आप क्या हुआ? मास्क मास्क नहीं लगाए आप लोग। मस्कवा तो छूट गए यार। मास्क ना ये हो। लीजिए मास्क लगाइए और हाथ सैनिटाइज कीजिएगा। एरा में हाथ सैनिटाइज होता है? कौची है, कैसे होगा ये? ये मशीन है, कैसे होगा बताइए? सेंसर है, इसको यहाँ यहाँ पे हाथ लगाइए। अरे अरे मस्को पहन ना, नहा लियो ना बढ़िया से। ना तू ना ले पूरा एकदम। चला उंगली चल चला। सब लोग पहले प्रॉपर तरीका से बैठ जाइए आप लोग। ये तरीका सही नहीं है आप लोगों का बैठने का। एकदम लाइन अपना स्ट्रेट कीजिए, इस तरीके से सीधा लाइन कीजिए और सेपरेशन बढ़ा लीजिए दोनों के बीच का। आप सारे बच्चों का हार्दिक स्वागत है। सारे क्वेश्चंस को अच्छे से अटैम्प्ट लें, एक एक क्वेश्चन बहुत महत्वपूर्ण है और आप लोग को ढेर सारी शुभकामनाएं हमारी तरफ से। बाकी टेस्ट के बाद मिलते हैं। Thank you. बोला लियो ना, कलम भी मिलता हो। घर लग चलो। मनीष कुमार, शिवम कुमार, पूरी कुमार, नीरज कुमार, कुमार। युगल किशोर भारती। अरे गजब, कांग्रेचुलेशन कांग्रेचुलेशन, निकाल दे की कमाल, हथवा मिलाओ ना ले। पर तोर तो निकलबे ना कर लो। त हमरा कौन ला टेंशन है, तोरा ला टेंशन हले हमरा। काहे कि ना पढ़वा हमरा साथे। हम पढ़बी तोरा साथे, लेकिन देखी तोरा टेंशन हले कि तू छोड़ के जा रहल पढ़ाई। हाँ हैं? हाँ। अब तू आ गल टॉप 20 में, पैसा के दिक्कत तो अब तो ना होता है। तो ही ना बतलू हमरा। हाँ तब आप देखी हमर काले टेंशन लेने, हम तो पढ़बे करबै। हमरा हमरा 21 में एडमिशन होते, हम पैसा दे के पढ़बै, हमरा पैसा के थोड़े कमी है, तोरा ना कमी है। लाओ अब आप तो खुश हैं? बहुत खुशी है। हाँ लेकिन बेटा सुन ले। हाँ तू अभी तो फ्री में पढ़ रहा है, लेकिन जब नौकरिया लगता ना। हाँ। तो सब कसर निकालवा लवाओ। हाँ ठीक है बा। ठीक ना? ठीक। चलता चला। तब बताऊं कि वीडियो कैसन लगलो है ना? अब अगर बढ़िया लगलो तो जाकर शेयर करा वीडियो के। हाँ वीडियो के शेयर करूँ और ट्राइबेक टैलेंटेड 20 में जल्दी से जल्दी तो नहीं भाग ले हूँ, एडमिशन ले हूँ, जाकर रजिस्टर करूँ। उनकर वेबसाइट है www.tribecblue.com और प्ले स्टोर पर जा करके तोहनी एप्लीकेशन सर्च करी यार, ट्राइबेक ब्लू लर्निंग ऐप। हाँ ऐसा नहीं तो तोरा दिखा दई बा। हाँ दिखाएं, नजदीक ले जाएं। ये देखला ट्राइबेक ब्लू लर्निंग ऐप के नाम से तो एकरा इंस्टॉल करिया तोहनी। हाँ एकरा इंस्टॉल कर लिया कि एग्जाम एरे पे हो तो। हाँ फॉर्म भरा भरे तो ओकरा पर www.tribecblue.com पर वेबसाइट पर फॉर्म भर दीजिए, आइए इसको डाउनलोड कर लीजिए, एकरा में एग्जाम दे दीजिएगा, कहीं जाऊँ की जरूरत ना पड़ेगा। और अगर जाना है ऑफलाइन जाना हाँ। है तो चले जाइएगा काटी फैक्ट्री। काटी कांटे फैक्ट्री उनका एड्रेस दे देंगे हम आपको, हाँ। डिटेल्स में नीचे दिया हुआ रहेगा। हाँ आप वहां पर जाकर कांटे फैक्ट्री का एड्रेस देख सकते हैं ट्राइबेक ब्लू का। हाँ और जाके ऑफलाइन भी एग्जाम दे सकते हैं, और ऑनलाइन एग्जाम देना है तो ये वाला एप्लीकेशन डाउनलोड कर लीजिए, करना पड़ेगा आपको। हाँ उसके बाद उस पर एग्जाम दे दीजिएगा। तो जाऊँ जल्दी जल्दी फॉर्म भरूँ तब ना जाकर के हो तो। जय मगर, जय बिहार, जय हिंद। जय हिंद।